जय जोहार संगवारी हो, हमर कामेश के नवा ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। कामेश, का हरे बेटा? बलून? कोन लाइसे? कोन लाइसे? कामेश बर यहाँ बहुत सारा बलून आहे संगवारी हो। कोन लाइस हे? गणेश में भी। तो तुमन ला ले हो? हाँ। कोई दे नहीं है? नहीं। मैं कहत रहूँ कि खरीद के लाए। वो का चीज हरे? फुग्गा। हाँ, कामेश? हाँ। दे ना, मैं खेलूँ। छोड़ दे छाया रूम। हाय, बोल दे दी। का वाला खेलत हो? गोला वाला? का खेलत हस कामेश? गोला वाला? कामेश, एक बोल तो बेटा, दो बोल तो। अनार के आ, आम बोल दे, आम। कामेश, ए बेटा, बाबू, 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 ए बाबू, कहाँ गे रहे? कहाँ गे रहे? कैसे हे पानी? ते रास्ता बंद हो गया ना, ओकर वजह से। आज हमर डहर पानी गिरे संगवारी हो, एकदम ज्यादा ही गिरे, पूरा मोहल्ला में पानी बहात रहिस हे, त वही ले मन देखे बर गे रहिस हे, त वही। कामेश, ए बेटा, छोड़ दे छाया, बजा मत ना, छोड़ दे, बजा मत, छोड़ दे छाया, रोही बाबू। कामेश, आम बोल तो बेटा, आम। वन, one, one, mango. सोना नहीं है कामेश बाबू। छाया, वन बोलो। वन। टू बोलो। टू। और उसके बाद और? फोर। हाँ। सिक्स। फाइव है। सिक्स। ये लड़की पढ़ती भी नहीं है, है ना? आज ट्यूशन गई तो कैसे लगा, बता। आज पढ़े कि नहीं? काबर शर्मात हस? बाबू, एकदम खुश हो गई ना बाबू? फुग्गा वाले पर फुग्गा खोजी कामेश घर के आगे। काकर हरे वैसे? पंडाल में रहिस हे, गणेश पंडाल में। तो काबर दूसरा के धर के ला? कोई नहीं रहिस हे। धर के ला लेना। देखो कैसे खेला। कहाँ जा रहे हो, कहाँ जा रहे हो? तो जय जोहार संगवारी हो, हमर ब्लॉग में इतने ही। अउ मिलथन हमर नवा ब्लॉग वीडियो में, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।